जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी 5:30 हो हे, 5:30 हो गे, मैं अभी कंघी करत हूँ, दिखत हे। दिखत होही ना? तो कंघिए करत हूँ और थोड़ा सा ना कंघी करत करत अम्मा बैठे तेन मेर जात हूँ, काबर के चिंटू निकले हे। मस्त जगह है ना मेरा। कहाँ है मैं चिंटू? कति? श्वेता लेके गे। श्वेता ले गे हे। अम्मा ए मेर बैठे हे, तो कंघी करत ले महूँ ही मेर बैठ जात हूँ, काबर के घर अंदर कंघी करहूँ तो टूट के गिरही बाल। तो एही मेर बैठ के कोर लेत हूँ मैं पहली, है ना। घास पाग में उड़ाक पड़ जाथे, परछी में कोरबे त। मेर बैठ के कोर ले। कतको सकेलबे तबो ना। ए दे मैं बांध लिए हूँ, अभी रबड़ धरायल बचे हे, तो घर जाके धराहूँ। ओ दे आगे चिंटू ह। ए दे, कतका मस्त बोहार थे घर मेर। बाबूजी, कहाँ गया था? एतका कन बाल टूटिस। ओ जी, अम्मा हा ऐसे आगी जलात रहा ना, नानी ऐसे कहत रहा, और दाई ला ना, दादी ऐसे कहत रहा। हाँ बेटा, बोले है, बोला है कि नहीं? देखो इधर। हाँ। देखो अम्मा। लेहू ले रहे हूँ बिलासपुर में। भुला गे रहे ना, इहाँ नहीं लेगे रहे, देख सकते। हो गया। बड़े बड़े बाल के शौक शौक हे रे गा, नहीं बाढ़े मोर बाल। ए दे दुर्गा दीदी, त कैसे चढ़े हच ना? कैसे चढ़ गे हच? आवाज आता है मोर सिरान। बैठे में। अउ मैं हा नहीं रहे इहाँ, त तहाँ संगवारी मन तीर गोठियात रहे कि नहीं? गोठियात रहे ना? मतलब नहीं भुलाए हच ना? तो भारी सुग्घर दिखत हस त, हैं? मेकअप करेच कि नहीं? बोल। पाउडर लगाथा। अभी का लगाए हस त? अभी पाउडर। अउ कंघी? कंघी भी करे हूँ। करे? ऐसे, ऐसे कर हाँ। अम्मा, एहल हेर दिसे। तो हमला, मोला चिंटू सुरता करत रहे कि नहीं? वीडियो कॉलिंग करे रहे ना। ये तो सुहाना बाई आ गए। कैसे? मेहंदी परवा ला हन दीदी लोग। अपन काम हे ता हे, मैं भुलाथों ता बहाना मार मार के भागथे। एकर जैसे नाम हे ना, तैसे काम भी करथे सुहाना, बहुत बहाना मारथे, है ना? कैसे, अब बता तो। चिंटू लगावे का मेहंदी लगा, लगा बेटा। आओ, आने वाले टाइम। चिंटू बगिया गे। काकर बर बेटा? खाना बर? कैसे? कैसे? अपनो कहीं कैसे? कैसे? मेहंदी लगा दे। कैसे? हाँ, चलो, अच्छा से बना नहीं आए, काम चलो बनही। लगाना होही बता। मामी का भाई। चल, बैठ। हाँ, हाँ बेटा, तो दिखा, दिखा। हाँ, इसे, इसे बेटा। दीदी, आधा बच्चे में। ए, इधर लगा दी है, इधर लगा। सांस निकलते रहा। ये दे, वन। बन गया। वन। सुखो, इसको सुखो दो। इसको सुखोना है। चिंटू। मैं पारे हैं, ये दे, ये दे, मैं पारे। ये देखो, मैंने पारा। ये देखो। ये कतका बार देखते हो? तेरे में किसने पारा है? मैं। ऊपर में खेला तो इतना ही चैन वाले वीडियो बहुत देर से कर। कौन पारा है, बता ना। सुहाना। मैं काबर नहीं पारे अब तक? वो नहीं पारे। पिछले साल मैं सुरता करत रही, मैं पिछले साल भी मेहंदी लगवाए रहे रक्षाबंधन के कहिके, अउ एहू दरी लेके आए, मैं लगा दूँ। अब देखो बने बने संगवारी हो। देखा दे ला। मैं ना कहियो। देखा, मेहंदी परत हे नंदनी दीदी के में। तैं अपन नाम ला बता। बताओ। मोर नाम सिया हे, मोर बाबा के नाम जगन्नाथ, मोर माँ के नाम सरस्वती, मोर बहिनी के नाम श्रुति, मोर भाई के नाम सागर। अउ तुहर का नाम हे संगवारी हवा? बने बने हरा संगवारी हवा। नहीं सागर। गोठिया ना, काबर आगे? अब देखा हे, दीदी ह मेहंदी पारत हवय, चिंटू ला सुहाना खेलावत हवय। अब तैं का करत हवच? मैं देखत हव मेहंदी ला, किसे पारत हे दीदी ह। किसे पारत हे? अब देखा, बने लगही मेहंदी, तबे हाँ कहिहा। नहीं तो मत कहिहा कहीं। नहीं तो मत कहिहा। का मत कहिहा? अब देखा मेहंदी ला, चला देखे भीड़ा पास में आज। आधा मेहंदी हा अच्छा दिखत हे, अउ आधा हा भी अच्छा दिखत हे, भाई बुंदी बुंदी कर दे। अउ कुछ? अउ जलेबी असन बना दे हवय। जेन जेन ला खाना हे तेन निकाल के खा लेवा। जेन जेन ला खाना हे तेन निकाल के खा लेवा। अभी तक कुछ भी नहीं। दिल। हंसिया बाई। अब देखत रहा एला कि अच्छा बनत कि नहीं बनत हे। अच्छा बने होय तभे हाँ कहिहा। लाइक करिहा कही। लाइक करिहा। एक गाना सुनावा तो दिल मेरा ब्लास्ट हो गया, आंखों से मेरी ब्लास्ट हो गया। अउ? हट जा सामने से, तेरी भाभी खड़ी है। हट जा सामने से, मेरी नैनो लड़ी है। वही देखा ना। जे सामने से तेरी भाभी खड़ी है। ये भाभी देख। हट जा सामने से, तेरे भैया खड़े हैं। ए, ए, ए। गोलू भैया खड़े हैं। भाभी एती खड़े हैं हमारे गोलू भैया। एक दिन दिखाते ना, बहुत गुर्रू देखते। वही तेरे भैया। जैसे लड़का हा, उसने हंसते। तेरे भैया, ए, ए, ए। तेरी भाभी, ए, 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 तेरे भैया, ए, तेरी भाभी, ए, तेरे भैया, भैया, ए, तेरे भैया, ए, ए, तेरी भाभी, ए, तेरे भैया। अब ए देखा संगवारी हो, चिंटू ला पकड़ के। ए देख खेलाबो। अब चिंटू मन ला, आ चिंटू। अब देखा यहू ह मेहंदी कैसे पारा चिंटू बाबू ह। वो दे आ गए लाल शर्ट में। बेटा, बेटा। मत नहीं करी। चिंटू ह बहुत अच्छा लड़का है ना चिंटू। अब देखा बने बने पारत हे संगवारी हो दीदी हा। अब देखा जीजू ह कहाँ गे हे भाई? ऑफिस गे हे जी। ऑफिस गे हे जीजू हा, रात को लौट के आहे। ऑफिस ले आहे, तो खाना पीना खाहे, फिर सोहय, उमन ह आराम से। वो तो आराम से नहीं सोए। सुबह उठ के फिर भात साग बनाही, संगवारी हो। देख तो कतना जल्दी पार डरिस, जल्दी जल्दी एकदम, कतना जल्दी पार डरिस। मोर कहत तक ले संगवारी हो। अब देखते जा कइसना पारत हवय। एक ठी वाला हा तो पूरा दिल जइसे दिखत हवय संगवारी। दिल ला त कभू देखे, दिल कइसना रहिथे? चिंटू, चिंटू। सब बइठे बइठे हे दे। आप काखर पारे, सुहाना ला पाही का? अउ स्कूल जाबे नहीं, इसने मेहंदी पार के जाबे। पूरा हाथ भर, पूरा हाथ भर पार। हमर चिंटू के थोड़ा लगा के दे, चखा। अउ नहीं मच्छर। केछे केछे हुआ, देख, मोर बेटा नहीं पसंद करे, जेकर लगाल के अच्छा केछे केछे करथे। दिखा, केछे पारे हो ना? लूट के ला बेटा, मैं लगाहूँ तोर में, लूट के ला। तोर बिहाव होही तेन दिन लगाबो बेटा, तोर दुन्नो हाथ में। एकर बर लड़की खोज दे हा। हन बेटा? पहली से बुक है। कोरबा में हवय बहू, नाती बहू ह। बहू कहत अपने। सब ला देख के ना महू लगाए के मन लगिस हे, त महू लगा लिए हंव अउ तुरंत धो भी दिए हंव। त बस आज के वीडियो इहें तक। अब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।